अस्सलाम वालेकुम लास्ट डायरी में सभिनी दोस्तनि खे हिकु दफ़ो ॿीहर भली कारकिर्दो अॼु वरी पंहिंजे टॉप हाणे अचे थो आर्टिकल 32 जंहिंमें अचे थो पुलिसिंग प्लान त कहिड़े तरीक़े सां हलायो वेंदो सिस्टम कीअं थींदो। क्लास 1 हेड ऑफ द डिस्ट्रिक्ट पुलिस शैल प्रिपेयर एन एनुअल policing plan consist with the provincial policing plan wherever applicable in coordination with the ज़िला नाज़िम in the prescribed manner। हाणे पाण जेको पुराणे टाइम में जेको पाण चवंदो ज़िले नाज़िम जंहिंखे अॼुकल्ह जेकॾहिं चयो वञे त डिप्टी कमिश्नर या डिप्टी कलेक्टर त ॻाल्हि साॻी आहे, मतिलबु तंहिं टाइम इहे ज़िले नाज़िम हूंदा हुया, हाणे इहे जो नालो डिप्टी कमिश्नर कयो वियो आहे। हाणे हिन में जेका ॻाल्हि करे थो आर्टिकल 32 जो क्लास 1 त जेको बि ज़िले पुलिस जो जेको सरबराह हूंदो हिकु सालियानी पोलिसिंग प्लान तयारु कंदो जेको सूबाई पुलिसिंग प्लान सां मुताबिक़त रखे थो। हुन सां हूबहू या उन जे मालूमात सां जेको कुझु ठाहींदो आई ऑफिस खां उहो बि जेको आहे पाण हिकिड़ो ठाहींदो जिते बि लागू थिए ज़िले नाज़िम सां गॾु मुक़ररु कयल तरीक़े सां, माना उहो DC सां गॾिजी करे जेके बि का पुलिसिंग प्लान कई थी वञे का IG तरफ़ां त उहा हुन सां अची करे उते लाइमा अमल तयारु करे सघिजे थो। क्लास 2 दी पुलिसिंग प्लान शल इंक्लूड, हाणे उहो जेको जेके बि प्लान्स आहिनि उहे छा ते मुश्तमिल हूंदा। नंबर ए ऑब्जेक्टिव ऑफ द पुलिसिंग, हाणे जेको पुलिसिंग जा मक़सदु कहिड़ा हूंदा, छाजे लाइ इहो कई थी वञे, कुझु अहिड़ो जेकॾहिं किथे नफ़री वधाई थी वञे या चेकिंग कई थी वञे, उहो सॼो कुझु हूंदो, उनमें ज़िक्र कयलु हूंदो। बी फाइनेंशियल रिसोर्सिस लाइकली टू बी अवेलेबल ड्यूरिंग द ईयर, हाणे जेके माली वसीला मुमकिन आहे त साल दौरान मौजूदु हुजनि उन्हनि सभिनी जे जेको शामिलु हूंदो प्लेन में। नंबर सी टारगेट्स, हाणे उहो जेको मक़सदु हिननि मां छा हासिलु करिणो आहे, जेकॾहिं शहर में अमन अमन क़ाइमु करिणो आहे या अहिड़े क़िस्म जी का बि जेकॾहिं सिचुएशन आहे अहिड़ा क़िस्म जा टारगेट। डी मैकेनिज़म फॉर अचीविंग दीज़ टारगेट, हाणे उन्हनि मक़सदनि खे हासिलु करण लाइ अहिड़े ख़ासि क़िस्म जो मैकेनिज़म तयारु कयो वेंदो त जंहिंमें उहो सॼो कुझु प्लान थियलु हूंदो। Class 3 head of the district police shall obtain the approval of the plan from the concerned commission at the district level and send copies of the approved plan to the ज़िला नाज़िम, तहसील or town नाज़िम, provincial government, provincial public safety and police complaints commission and the provincial police officer, and in case of the Islamabad capital territory to ज़िला नाज़िम, Islamabad district public safety commission, national public safety commission and the federal government। हाँ जेको क्लास 3 जेका ॻाल्हि करे थो त ज़िले पुलिस जो जेको सरबराह जंहिंखे पाण SSP चऊं या DPO चऊं, डिस्ट्रिक्ट पुलिस ऑफिसर, ज़िला सतह ते लाॻापियल जेके बि कमीशन का अहिड़े क़िस्म जी मनसूबे जी जेकॾहिं मंज़ूरी हासिलु कंदो ऐं मंज़ूरु थियल उहे प्लान जूं कापियूं ज़िले नाज़िम जेके DC चइजे, तहसील या टाउन नाज़िम या सूबाई हुकूमत या सूबाई पब्लिक सेफ्टी ऐं पुलिसी शिकायतुनि खे जेकॾहिं मोकिलींदो। कमीशन ऐं सूबाई पुलिस ऑफिसर ऐं इस्लामाबाद कैपिटल टेरिटरी जी सूरत में ज़िले नाज़िम, इस्लामाबाद ज़िले जी पब्लिक सेफ्टी कमीशन, नेशनल पब्लिक सेफ्टी कमीशन ऐं वफ़ाक़ी हुकूमत जी तरफ़ इहे सभु कापियूं मोकिलींदो। क्लास 4 थो चए त हेड ऑफ द डिस्ट्रिक्ट पुलिस shall prepare a report on the policing of the district during the year and send it to the concerned commission at the district level by the end of August। हाणे कहिड़े महीने में इहा सॼी रिपोर्ट आहे उन्हनि खे मोकिलींदो जेका क्लास 4 ॻाल्हि करे थो त ज़िले पुलिस जो जेको सरबराह आहे साल दौरान ज़िले जी पुलिसिंग बाबति रिपोर्ट तयारु करे अगस्त जी आख़िरी तारीख़ ज़िले सतह ते लाॻापियल कमीशन ॾांहुं मोकिलींदो। हाणे इहो पाण अॻिते हली पवंदासीं त कमीशन कहिड़े क़िस्म जी थींदी। आर्टिकल 33 रिलेशनशिप ऑफ डिस्ट्रिक्ट पुलिस विथ ज़िला नाज़िम एक्सेट्रा, हाणे जेको आर्टिकल 33 में जेका ॻाल्हि करे ज़िले पुलिस जो तालुक़ु ज़िले नाज़िम वग़ैरह सां त कहिड़े क़िस्म जो हूंदो। क्लास 1 में चए थो सब्जेक्ट टू द प्रोविजन्स ऑफ दिस ऑर्डर हेड ऑफ द डिस्ट्रिक्ट पुलिस शैल बी रिस्पॉन्सिबल टू द ज़िला नाज़िम फॉर पुलिसिंग फंक्शंस under this order but shall not include administration of the district police, investigation of criminal cases and police functions relating to the prosecution which shall rest with the police। हाणे जेको आर्टिकल 33 जो जेको क्लास 1 चए थो त हिन ऑर्डर जे क्लास तहत ज़िले पुलिस जो जेको सरबराह हूंदो हिन ऑर्डर तहत पुलिस जी कमनि लाइ ज़िले नाज़िम ॾांहुं ज़िम्मेवार हूंदो, पर उन ज़िले पुलिस जी जेका इंतिज़ामिया आहे फ़ौजदारी केसनि जी जांच ऐं अहिड़े क़िस्म जो प्रोसिक्यूशन बाबति पुलिस जा जेके बि कम शामिलु उहे वग़ैरह न हूंदा, इन्हनि खे हटी करे उन्हनि खे रिस्पॉन्सिबल हूंदो DC जी तरफ़ खां जेके पुलिस सां गॾु जेके बि उन सिचुएशन में जेकॾहिं तालुक़ु रखनि था त। हाणे में वधीक चयो त प्रोवाइड डेट ज़िला नाज़िम में विज़िट अ पुलिस स्टेशन टू फाइंड out if any person is under unlawful detention and in appropriate cases may also direct action in accordance with the law having regard to the facts and circumstances of the case।
हाणे जेका वधीक जेका ॻाल्हि करे तो ज़िले नाज़िम पुलिस स्टेशन जो दौरो करे इहो मालूम करे सघे थो त छा को शख़्स गैर क़ानूनी हिरासत में त न आहे ऐं अहिड़े जेकॾहिं मुनासिबत केसनि में जेकॾहिं केस जी हक़ीक़तनि हालतुनि खे नज़र में रखंदे क़ानून मूजिबि कार्रवाई बि करे सघे थो। इन खां बाद में क्लास 2 थो चए इन केस ऑफ difference of opinion between the ज़िला नाज़िम and the government on any matter concerning the district police the decision of the government shall prevail। हाणे जेकॾहिं क्लास 2 जेका ॻाल्हि करे त ज़िले पुलिस जी जेकॾहिं कंहिं मामले ते ज़िले नाज़िम ऐं हुकूमत जे विच में इख़्तिलाफ़ जी सूरत में जेको फ़ैसिलो हूंदो उहो हुकूमत जो फ़ैसिलो आख़िरी हूंदो त ईअं न त इन खां ज़िले नाज़िम मथे आहे त हुकूमत जो फ़ैसिलो हमेशह फाइनल तसर कयो वेंदो। Class 3 in the normal channel of writing the performance evaluation report of the head of district police the ज़िला नाज़िम shall write the manuscript report to the head of the district police in a specified part of the form of report provided in the 4th schedule, which shall be taken into the consideration at the time of promotion of the officer. Performance evaluation report provided in the 4th schedule, which shall be taken into consideration at the time of promotion of the officer. हाणे जेको क्लास 3 जेका ॻाल्हि कयो ज़िले पुलिस जी जेका सरबराह जी कारकरदगी जेकॾहिं जाइज़े जी रिपोर्ट लिखण जी आम चैनल ते जेकॾहिं अहिड़ी सिचुएशन आहे त ज़िले नाज़िम खे 4थे शेड्यूल में जेका ॾिनल रिपोर्ट जे फार्म जी जेकॾहिं मख़सूस हिसे में ज़िले पुलिस जी जेका बि सरबराह जी मसूदे वारी रिपोर्ट लिखंदी पाण वग़ैरह उहा सॼी रिपोर्ट तयारु कंदो जेका ऑफिसर जी प्रमोशन वक़्तु गौर कयो वेंदो जेका उन सिचुएशन में जॾहिं हुनखे ॾिनो वेंदो त उहा नज़र में रखे। वधीक में ॻाल्हि कयो त जेका 4थे शेड्यूल में जेके ॾिनल आहिनि कारकरदगी जी जेका तशख़ीसी रिपोर्ट जंहिंखे ऑफिसर जी प्रमोशन वक़्तु गौर कयो वेंदो त उहा बि मद्देनज़र रखी वेंदी। हाणे हिन खां बाद में आर्टिकल 34 जंहिंमें चए थो पुलिस सपोर्ट टू गवर्नमेंट फंक्शनरीज़। हाणे हुकूमती एहलकारनि खे पुलिस जी जेकॾहिं मदद वग़ैरह जी जेकॾहिं लाज़िम आहे उहे उनखे करिणो पवंदो। क्लास 1 चए थो एनी फंक्शनरीज़ ऑफ द फेडरल गवर्नमेंट प्रोविंशनल गवर्नमेंट एनी स्टेटरी बॉडी और एनी बॉडी और कॉर्पोरेशन ओन्ड सेट अप और कंट्रोल बाय एनी सच गवर्नमेंट और इन विच सच गवर्नमेंट हैज़ अ कंट्रोलिंग शेयर एंड इंटरेस्ट डिस्ट्रिक्ट गवर्नमेंट तहसील और टाउन municipal administration or union administration or cantonment board may for the discharge of his official duties which in his opinion require police assistance ask for police support from the concerned police authority of the area and such authority shall provide the requisite support। आर्टिकल जेको 34 जो क्लास 1 जेका वफ़ाक़ी हुकूमत हुजे या सूबाई हुकूमत या कंहिं बि कानूनी इदारे या कंहिं बि इदारे या अहिड़ी कॉर्पोरेशन जो को बि जेकॾहिं फंक्शनल जेको कंहिं बि अहिड़ी हुकूमत तरफ़ां क़ाइमु या कंट्रोल हुजे जंहिंमें अहिड़ी हुकूमत जो कंट्रोलिंग हिसो या अहिड़ो को मफ़ाद हुजे त ज़िले हुकूमत तहसील या टाउन म्यूनिसिपल इंतिज़ामिया या वरी यूनियन इंतिज़ामिया या अहिड़ी का कैंटोनमेंट बोर्ड पंहिंजे सरकारी फ़र्ज़नि जे निभाइण लाइ जंहिं लाइ हिन जी राय जी जेके ज़रूरु सम्झे त पुलिस जी मदद घुर्बल हुजे त उन इलाइक़े जे लाॻापियल पुलिस अथॉरिटी खां पुलिस मदद तलब करे सघिजे थी ऐं अहिड़ी अथॉरिटी घुर्बल मदद फ़राहम कंदी। प्रोवाइडेड If for any reason the police authority is unable to provide the police support requested under this clause, it shall forthwith bring the matter through its channel of command to the notice of head of the district police, who shall make arrangement for provision of the police support, and where he is unable to provide such support, he shall inform the ज़िला नाज़िम accordingly। हाणे वधीक जेका हिन में ॻाल्हि कई थी वञे त कंहिं बि जेकॾहिं सबब जे करे पुलिस अथॉरिटी हिन क्लास सां जेकॾहिं तलब कयल उहा पुलिस जी मदद फराहम करण खां क़ासिर आहे इनकार करे थी त उहा फौरी तौर ते उहो मामिलो पंहिंजे चैनल ऑफ कमांड ज़रिए ज़िले पुलिस जे सरबराह जे नोटिस ते आणींदो त मेन शइ ऐं छो नथी पुलिस वग़ैरह असांजी मदद कई वञे जेको पुलिस जी मदद जी फराहमी लाइ बंदोबस्तु कंदो ऐं जिते हू अहिड़े मदद फराहम करण खां क़ासिर हुजे त हू उन मुताबिक़ ज़िले नाज़िम खे इतलाह कंदो। प्रोवाइड फर्दर that before making a report to the higher officer, each officer in the chain of command shall make an effort to provide the requisite police support। हाल में वधीक जेको ॼाणा विया ॿुधाया विया त आला ऑफिसर खे रिपोर्ट ॾियण खां अॻु हर ऑफिसर कमांड में शामिल पुलिस खे घुर्बल मदद फराहम करण जी कोशिशि कंदो। Class 2 where the ज़िला नाज़िम so direct the district coordination officer shall be responsible for the coordination of police support by the head of district police to the district government, tahsil, municipal administration, union administration and the cantonment board in exigencies threatening law and order, natural calamities and emergencies। हाणे जेको क्लास 2 चए थो जिते ज़िले नाज़िम अहिड़ी हिदायत करे थो त ज़िले कोऑर्डिनेशन ऑफिसर ज़िले पुलिस जी सरबराहनि पारां ज़िले हुकूमत
तहसील, म्यूनसिपल एडमिनिस्ट्रेशन, यूनियन एडमिनिस्ट्रेशन ऐं कैंटोनमेंट बोर्ड खे अमन अमान कुदरती आफ़तुनि या अहिड़ी कुदरती आफ़तुनि जे जेकॾहिं ख़तरे वारी सूरत हाल आहे त पुलिस जी सहकार जी कोऑर्डिनेशन जो ज़िम्मेवार हूंदो ऐं हंगामी हालतुनि खे जेकॾहिं मद्देनज़र रखंदे हर शइ तय कई वेंदी। हाणे उन खां बाद में आर्टिकल 35 रिस्पॉन्सिबिलिटी ऑन द कंप्लेंट्स ऑफ द नेग्लेक्ट एंड एक्सेसिस बाय द पुलिस। हाणे आर्टिकल 35 जेका ॻाल्हि करे त पुलिस पारां जेकॾहिं अहिड़ी का गफ़लत कई थी वञे अहिड़ी का ज़्यादतियुनि जी जेकॾहिं शिकायतुनि जो हूंदो त उहा ज़िम्मेवारी केरु वठंदो। जंहिंजो क्लास 1 चए थो वेयर द ज़िला नाज़िम ऑन द बेसिस ऑफ एनी कंप्लेंट और इंफॉर्मेशन हैज़ रीज़न टू बिलीव दैट एनी पुलिस ऑफिसर हैज़ कमिटेड एन एक्ट ऑफ neglect, failure or excess, or the Union Public Safety Committee on its own motion or on the receipt of a complaint from an agreed person report to the Zilla Nazim about police neglect, failure or excess, the Zilla Nazim may direct head of the district police to take remedial measures including the registration of the first information report in a cognizable offence in appropriate cases within the period specified by him, and the Zilla Nazim shall inform the concerned commission at the district level accordingly. हाँ जेको आर्टिकल 35 जेको क्लास 1 चए थो त जिते ज़िले नाज़िम खे कंहिं शिकायत या अहिड़ी का ॼाण जी बुनियाद ते इहो यकीन करण जो जेकॾहिं सबबु हुजे त कंहिं पुलिस एहलकार अहिड़ी का क़िस्म जी गफ़लत नाकामी या अहिड़ी का ज़्यादती जो को कमु कयो या जेका यूनियन पब्लिक सेफ्टी कमेटी पंहिंजी हरकत या शिकायत जे वसूली ते पुलिस जी लापरवाही नाकामी या ज़्यादती जे बारे में ज़िले नाज़िम खे इतला ॾियण खां पोइ ज़िले नाज़िम ज़िले पुलिस जी सरबराह खे हिदायत करे सघे थो त हू जेकॾहिं अहिड़ो को क़दम खणण जंहिंमें संद तरफ़ां मुक़ररु कर उन टाइम जे अंदरि मुनासिब केसनि में फर्स्ट इंफॉर्मेशन रिपोर्ट जे अंदरि इन क़ाबिल ज़िक्र जुर्म में शामिल आहे ऐं ज़िले नाज़िम उन मुताबिक़ ज़िले सतह ते लाॻापियल कमीशन खे इतला कंदो। माना उहा जेकॾहिं अहिड़ो कंहिं क़िस्म जो को क्राइम वग़ैरह को करे थो त उहो जेको ऑफिसर वग़ैरह का अहिड़ी का कंप्लेन आहे त उहो डिस्ट्रिक्ट पुलिस खे ॿुधाए वेंदी ऐं उहो हुन ते कार्रवाई करे कमीशन खे रिपोर्ट पिणु जमा कराईंदो। Clause 2 says the head of the district police or the concerned competent authority shall immediately take remedial measures and may suspend the concerned official where necessary, initiate an inquiry and take appropriate action in accordance with the law. हाँ जेको क्लास 2 चए थो ज़िले पुलिस जी जेका सरबराह लॻापियल उहा जेका अथॉरिटी फौरी तौर ते उनखे उन फ़ैसिले या उहा जेका उनखे ॾिनी वई आहे अहिड़ी का ख़ासि क़िस्म जो क़दम खणंदी ऐं जिते ज़रूरी हुजे त लाॻापियल एहलकार खे मुअतल करे ऐं इंक्वायरी शुरू करे सघे ऐं कानून मूजिबि मुनासिब कार्रवाई करे सघे थी। Class 3 Head of District Police shall without delay inform the Zilla Nazim and concerned commission at the district level of the action taken by him pursuant to the direction given under Clause 1 and forward a copy of the final report of inquiry within 45 days of such direction. हाँ जेको क्लास 3 जेका ॻाल्हि करे ज़िले पुलिस जेको सरबराह बिना देर ज़िले नाज़िम ऐं ज़िले सतह ते अहिड़ी का लाॻापियल कमीशन खे क्लास 1 जेका ॾिनल हिदायतुनि मुताबिक़ कयल जेका कार्रवाई जे अॻु कंदो ऐं इंक्वायरी जी हतमी रिपोर्ट जी कापी तक़रीबन आहिनि त 45 ॾींहंनि में उहो हुन में जमा कराईंदो। आर्टिकल 36 रेफरेंस टू पुलिस कंप्लेंट्स अथॉरिटी। हाँ जेका 36 आर्टिकल जेका ॻाल्हि करे थो त पुलिस शिकायतुनि अथॉरिटी जो अहिड़ो क़िस्म जो हवालो Head of District Police and the Head of Federal Law Enforcement Agency shall inform the Provincial Public Safety and the Police Complaints Commission or the Federal Police Complaint Authority, as the case may be, of any incident or a complaint of rape, death or serious injuries to any person in police custody. आर्टिकल 36 जेका ॻाल्हि करे ज़िले पुलिस जो उहो जेको सरबराह ऐं वफ़ाक़ी कानून नाफ़िज़ करण वारे इदारे जो अहिड़ो को सरबराह जेकॾहिं सूबाई पब्लिक सेफ्टी ऐं पुलिस शिकायतुनि जी कमीशन या वरी वफ़ाक़ी पुलिस शिकायत अथॉरिटी खे जीअं बि केस हुजे हुजे त कंहिं बि वाक़े या जिनसी ज़्यादती मौत या संगीन ज़ख़्मी जी शिकायत जी इतला ॾींदो कंहिं बि शख़्स खे पुलिस जी उहो जेको हिरासत में हुजे त।